संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे अभी मतलब नवा ब्लॉग वीडियो में। अभी शाम हो गई संगवारी हो, और हमन आज आए हन, आज आखिरी दिन, लास्ट हो गई। कल जाने वाला हन हमन अपन ससुराल में आ जाऊँ। और मिस्टर जी ले बर आए हे, तभी हमन घूमे बर आए हन ना। शाम हो गई, जल्दी आबो कह रहे हैं, लेकिन लेट हो गए। अब ये दे बांध आए हन संगवारी हो, दुधावा डैम, जेला आप मन कौन कौन जानथव, तेला कमेंट में बताओ। ए पार हे मंदिर, शिव मंदिर ऊपर में जो दिखत ना पीला कलर के, वो साइड। और अभी पेट्रोल खतम हो गए, त ले ल गए हे। और ए पार हे बांध, ये दे देख सकत हव आप, बहुत ही सुंदर नजारा। फेमस हे दुधावा बांध, है नहीं? और जमुना चारों, ये दे संगवारी हो, ये संगवारी हो, जमुना से मिलो चारों। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। चल बोल दे बेटी, जय जोहार। जय जोहार। जय छत्तीसगढ़। ऐसे करना है, ऐसे नहीं करना। जय छत्तीसगढ़। संगवारी हो का? आधा लिपस्टिक में। संगवारी हो तो बेटी। हाँ। संगवारी हो, आधा लिपस्टिक। संगवारी हो। संगवारी हो। आज हमन आज हमन बांध घूमे ला आए हन। बांध घूमे आए हन। अभी का शाम के। शाम के। बेरा में। कौन कौन आए हन बेटी? दोनों जन। आओ। मम्मा ल बुला गे। मम्मा इसे तो। मम्मा इसे। अउ? अउ दोनों बुआ मन। दोनों बुआ मन। अउ मैं। अउ मैं। चारू। मैं। हाँ। अउ चारू आए हो का? चारू आए हो। हाँ। बने रहो ब्लॉग वीडियो में का। बने रहो। ब्लॉग बने रहो। बने रहो। ब्लॉग वीडियो में। ए, पा देखना जी। शाम शाम का नज़ारा देखो, अउ अभी पीछे तरफ बैक कैमरा से देखो, संगवारी हो, एकदम सुंदर दृश्य आप मन देख सकत हो, है नहीं? ओकरे वजह से शाम को एकदम ठंडा ठंडा लगथे, और बहुत धूप रहिस, ओकर वजह से हमन दिन में नहीं आन, थोड़ा लेट हो गए, काम होत रहिस, काम करत रहे मैं, काम आ गइस मोर पास तो। तो देखो बांध के नज़ारा, और नीचे में धान लगा है संगवारी हो, हरियर हरियर, हरा हरा दिखत है। देखो, घूमे ला आए हस का? घूमबे तब। संगवारी हो, अभी हमन जात हन बोटिंग करे बर, अउ शाम हो गए लगभग, पता नहीं हमला बोटिंग करवाही कि नहीं, अउ कम झन हन हमन, बस तीन झन हन, चारों साथ चार झन। अब अभी जात हन संगवारी हो, चलो देखथन बोटिंग बर टाइम रथे कि नहीं। बोटिंग करे जात हन संगवारी हो, हाउसफुल सीट। तो संगवारी हो, हमन गे जरूर रहेन बोटिंग करे बर, लेकिन टाइम ऑफ हो गे रहिस हे, हमन ला कोई भी मौका नहीं मिलिस जाए बर, नहीं जान बोलिस। अउ लास्ट रहिस हे, जेमन गे रहिस तेमन वापिस होत रहिस, त हमन नी गे हन बोटिंग करे बर। अउ जमुना देखो वीडियो बनात हे, थोड़ा मस्ती करत हे, है ना। तो बहुत ही सुकून के पल रहिस हे, पल ह मस्ती के टाइम। हाँ बेटी। और वीडियो कुछ ज़्यादा ही छोटे रहिस संगवारी हो, तो मैं सेकंड दिन के ब्लॉग ला भी डालत हूँ। आज हमन रेडी होके बैठे हन दुकान में और अपन घर जाए बर, मतलब ससुराल आए बर तैयार हन संगवारी हो। देखो सब झन बैठे हैं और बैग सामान ला आते टाइम तो, और संगवारी हो, हमन बस में बैठ गेन, आते टाइम चारू बहुत ज़्यादा रोवत रहिस, देख के बहुत करलई लगिस। अब देखो ये हरे पहुँच गेन हमन ह कांकेर बस स्टॉप। अउ यहाँ से नज़ारा देखो संगवारी, बस मन खड़े हे, हमर रायपुर वाले हरे। अउ हमन ह सीधा डायरेक्ट भानु बस में बैठे हन। भानु से हमन ला जाना है मोहला मानपुर। अउ अभी निकलत संगवारी हो बस ह कांकेर से। तो यहाँ कुछ कुछ नज़ारा बहुत अच्छा लगथे, तेला मैं कैप्चर करे हूँ। अउ आप मन भी देखो, ये पहुँच गेन हमन मस्जिद चौक, जेला कांकेर वासी मन जानत हे छो। अउ वीडियो में बहुत ही प्यारा लगत रहिस हे। देखो, हमन ये पास से गुजरत रहेन बस में, तो एकर वीडियो क्लिप आप मन पास शेयर करत। यहाँ थोड़ा देर बस रुके रहिस संगवारी, ओकरे वजह से। वीडियो बनात हूँ, हवा निकलत हे मोर बस ह। तो चलो आगे के नज़ारा ला आप मन देखो। अब आगे संगवारी हो, अब आने वाला है एक ठन हनुमान मंदिर, जेकर बहुत मान्यता है संगवारी हो। मंगलवार के दिन इतना भीड़ रथे, मंगलवार और शनिवार बहुत ज़्यादा भीड़ रथे, आधा शहर पूरा पूजा करे बर आथे। मैं देखे हूँ ये पास, तो आप मन भगवान जी के दर्शन कर ले। और संगवारी हो, ये हरे कांकेर के गार्डन पास के सीन, जेला आप मन देखे हो। कोन कोन देखे हो ते मन जरूर बताओ संगवारी हो। जब नया नया पेंटिंग हो रहिस तब बहुत सुंदर रहिस, अब बहुत सारा चीज के फोटो दर्शाए गे हे, आप मन देख सकत हो। और बहुत ही सुंदर नज़ारा भी रहा है। अभी थोड़ा डाउन हो गए हे, पेंट वगैरह उखड़ गए हे था, लेकिन एक टाइम में बहुत ही खूबसूरत लगत रहिस हे, अभी भी अच्छा दिखथे। और अभी हमन ये साइड से गुजरत रहिन तो वीडियो क्लिप आप मन बर बनाए हंव संगवारी हो। अब ये सब चीज ला ना, हमर एक ठन गाना, बहुत सुघर गीत आए रहिस संगवारी हो। आप मन कोन कोन देखे हो त नहीं जानत हो, लेकिन वो गीत में सब चीज ला हमन कांकेर के सुघराई के नाम से वो गीत रहिस हे, जेमे हमन पूरा कांकेर के दृश्य ला ले हन। गलत साइड बैठ गए ना, वास्तव में। सही में। गलत साइड। एहा डोली ते हमन चपका जबो मर जबो। और संगवारी हो, आज के मौसम बहुत ही सुहाना रिहिस, काबर कि अतना दिन से गर्मी करत रिहिस इतना तेज, तेमा आदमी जल जल के हलाकान हो गे रिहिस हे। त आज बदल करे संगवारी हो, देखो आप मन नज़ारा देख के आप मन ला पता चल गे होही। आज बदल बदल हे और थोड़ा हल्का बूंदाबांदी भी होइस हे कांकेर एरिया में। अभी जात हन तो सफ़र एकदम सुहाना लगत रिहिस संगवारी, बहुत अच्छा लगत रिहिस। सफ़र करे में उतना दिक्कत नहीं होत रिहिस, नहीं तो फिर बहुत ज़्यादा धूप पड़थे त बहुत ज़्यादा तकलीफ होथे। देखो ये हरे कांकेर के नवा पुलिया जिहाँ बनत हे, है ना, माकड़ी रोड के पास अभी नया निर्माण होवत हे संगवारी हो। ये दे बस में बैठे बैठे वीडियो बना हन हमन ह। और संगवारी हो ले देख, हमन ह पहुँच गेन भानु। और भानु में भी इतना सुबह के तो मौसम अच्छा रहिस, लेकिन बाद के बहुत ज़्यादा रहिस हे। धूप के वजह से हलाकान लागत रहिस एकदम गर्मी में। परेशान हो गए रहेन और सीट मन भी इतना छोटे छोटे रहिस, हमन नहीं बैठ पात रहेन। अउ हमन बस में सफ़र करे हन, तेकर वजह से सिर्फ जंगल झाड़ी, रुख राई अउ प्राकृतिक दृश्य आप मन ला ज़्यादा देखे ल मिले हे संगवारी हो, काबर कि बाइक वगैरह में रहतेन त उतर के वीडियो भी बना सकतेन, अउ बस में रहेन त कहाँ बना पातेन, ओकरे वजह से यही सब कुछ हावे। अउ संगवारी हो, यहाँ से आते आते हमला बहुत देर हो गे, लगभग शाम 5 बज गे। लगभग साल्हेटोला से मोर ससुराल ह 150 किलोमीटर हावे दूर, ओकरे वजह से संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।